हेलो जान, आई लव यू। किस कलर के चड्डी पहनी हो बता दो ना, बता दो ना। अच्छा दिन भर में से बतियाओ तो देखो लड़की सेट नहीं को जो ए हमरा जानबे तो से को माल फसल बिया उ बा जाके लाओ लो सुनाया तो कम से कम गोल हो जाए बेटी चोट की हमार तो दोनों बिया दोनों नहीं बांधा पड़े से बहुत सही जाला ला हमार तू दे बेटी चोट ना ए भैया गाड़ी चाबी दो का होई रे जाएगा घूमे कमा झाट नहीं को गाड़ी में तेल नहीं के गाड़ी से घूमबो 5000 कॉलेज के बिया करो ला हमार माथा खराब कर रहा था ठीक बा साइकिल से जो गाड़ी ना जाई ठीक बा ला फसा एक रखा गाड़ी जाता उठ तौने के बेटा रे चलो हमारी इलाज करा का भइल ए भाई चोक धक्का लागल भाई खर्चा मांगता छोड़ा जाए तो ठका उका लगा तो होत रहे लाइक सब। ए बंसीलाल के हमरा घरे जाए के बा। चला मार दूंगा छोट का लइका चला मार देता घरे तन चल का मारे बाबू हो दे का भइल बाबू ये तार बाबू आई बा भीतर आई अरे बेटी क्यों अरे चन्नो को तो ना जाए नौकर मार दो हमरा हां बाबूजी आई अगुवाई बाबू जो तू कुर्सी लेके आ दे कुर्सी दे हट सर बिया होता है हमार की तो जो साक्षी बात है समझ लीजिए बस बैठिए अगुआ जी हमाइल बनी रोला लड़का के शादी कराई। अच्छा ठीक बा शादी होई बाकी हम बहुत दहेज मांगे नहीं अच्छा बुलाओ तनी लड़का के देख लिया और ये तो लइका हो सही लड़का तेऊ पर का मांग बा मांग कोनो बारका नहीं खे 8 लाख रुपया एगो 4 चक्का गाड़ी तेरा झाट ना 8 लाख दहेजे चाहिए। अब वो काले बात पहुंचे बात यह पहुंचल कि 8 लाख रुपया एगो 4 चक्का गाड़ी मांगनी है तो खराब तो ना मंगला हो और तुम्हार भाई तो खराब नहीं खे हाँ बात तो सही कहता रहा कौन हमनी के लइका बिगल फिरत आवे मारवा एगो रिश्ता ही तो एगो जाई इतना धन संपत्ति के आती बा मार दबा वे नु हमार लइका कोनो बिगल लइकन छ बियाह ना होई ठीक बा तब हम जाते नहीं ठीक बा जा अरे कोड़ी कहा देखती मार तो कर मार दो आउ झाड़ लसन लइका 8 लाख दहेजे मांगत है 8 लाख दे मांगता है थोड़ा तू बता दे तेरा के 4 लाख रुपया दे दो एगो मोटरसाइकिल कोनो दे दिया मार दो बुलेट चाहे पाची का बोल बहन में ठीक बा चलो ठीक बा बिहान तू लइका लेके आओ ठीक बा कल लेके आओ नहीं बड़ी मस्त लड़का तो चली ना देख लिया का नहीं ना लड़का एकदम हीरा बा बात तो बढ़िया के बात बस चली तब सेट हो जाए ये के तो है लड़का अच्छा अच्छा प्रणाम प्रणाम खुशी रह बाबू एगो कुर्सी लेके आओ बैठो मेहमान बैठो नाश्ता पानी कब लिया हो जाओ ना नाश्ता पानी छोड़ दी पहले लड़का के बोलाई अपना देख लिया अच्छा ठीक बा लड़का तो बड़ा हीरो लागत बड़ी हीरो जी लइका पसंद बा लड़का तो पसंद बा कुछ पूछे के बाद तो पूछ ली पूछे के तो घर कहाँ हाफिजपुर थाना से हाजीपुर पिन कोड 24 चुप लबरा तोड़ सा देवता के लब लब करे लगेली कामना लइका के पसंद कइले बानी हिंकर नाम हो लाल मोहन है हो स्पंज हम तो स्पंज के पसंद करतानी बहुत बढ़िया लागत रन देखे में हीरो लागत रन एकदम तो कौन लइका के पसंद कइले बानी ये रउरा स्पंज लड़का के हीरो लागत रन एकरा ऊपर देखियो मत काहे कि बहुत महंगा बा तहरा बस के बात नहीं खे ना कि नहीं ऐसा बात कह देनी बस के बात नहीं है काहे बस के बात नहीं है का हुआ पहले हम अपना बड़का लइका के शादी करेम तब छोटका लइका के करेम शादी काहे हमारा रउरा बड़का लड़का पसंद नहीं है छोटका पसंद मत हम छोटका से करेम काहे कि हम पहले हम अपन बड़का लइका के शादी करेम तब छोटका लइका के ना शादी ना करेम तब हम छोटका से करेम बियाह तो करेम ना तो बड़का से ना करेम ई तो एकदम बुझाता कि कोयला के खादा बड़का लइका के शादी करेम आ ना तो हम बियाह ना करेम हाँ तो हमरो एगो शर्त बा जब बियाह करेम तो रउआ छोटका लड़का से करेम तो ई कोयला के खादान वाला लड़का से कबो बियाह ना करेम चलो ठीक बा ना हाँ, शादी ठीक ना बा। होई। भाई नंबर दो जब शादी करके होई तब फोन कर दियो। ठीक बला वैसे कहत नहीं सारे लोग दूर जना के घामा घामा मत घूमल लो घूम के मुंह करिया कर लेबा जाके बाजार पर से लवलिया में से फेर अभी लगाओ आ तब बढ़िया से गोड़ होख तब चले दूर जना के बियाह होई ना तही लोग तुम्हारे मर गए अगला लगन आवे आवे कि चले मर भी न जाए कराए के बात करावो ना तो लड़की लेके भाग जाए तो इज्जत आदाब हम कलाम ऑफिशियल से वीडियो कॉमेडियन अगर वीडियो अच्छा लागल है तो चैनल के सब्सक्राइब करें
लाइक करें, बेल आइकन दबाएं और ज्यादा से ज्यादा शेयर करें। जय हिंद।